अरे गेरी गेरी बिरखा भाया, थे पाछा कइयां जाओ। गेरी गेरी बिरखा भाया, ओ थे पाछा कइयां जाओ। ओ मने सांची सांची बात बताओ जियो। तालियों के साथ में। ओ गेरी गेरी बिरखा भाया, पाछा कइयां जावो, म्हाने सांची सांची बात बताओ जियो, सांची सांची बात बताओ जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। अब गेरी गेरी बिरखा भाया, पाछा कइयां जाओ? थे मने सांची सांची बात बताओ, आखिर में होयो कांई है? भगवान री कृपा हुई, इतनो गेरो जमानो होणे री आशंका है। और गेरो जमानो होवे, थे आपरे खेत में बावोला नहीं तो खाओला कांई? बोलो कांई बात। अब गांव रा ठाकुर था, कोनी बोले कि थे बांझिया हो। एक 80 बरस रा डोकरा आगे आया, हाथ पग धूजे और अजमाल जी महाराज रे सामने हाथ जोड़ कह्यो कि बापजी, आप तो ठाकुर हो, आप तो मालिक हो, आप तो अन्नदाता हो, पर अरे थे तो अजमल जी बीरा, बांझिया कहीजो। थे तो अजमल जी बीरा, बांझिया कहीजो, म्हारा सुगन खराब घणा होया जियो, सुगन खराब घणा होया जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोले ठाकुर साहब, अन्नदाता आप तो मालिक हो, पर अन्नदाता आप बांझिया हो। और बांझिया आदमी रा सुगन लेर खेत में जाणे सूं बढ़िया है कि घरे आराम करो, क्योंकि थारा सुगनां सूं कांई निपजणो तो नहीं। और थारे जैड़ा बांझिया आदमी रा सुगन लेर खेत में मेहनत करणे सूं मतलब कांई? अब देखो, करसां आवळ कावळ शब्द कह दिया, अजमाल जी महाराज रे पैरों नीचों बात सुण और धरती निकल गई। किसान आडा टोडा बोलता बोलता अपने घर चल्या गया। अजमाल जी महाराज धीरे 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 अपने घर पहुंचा। जब पतिदेव ने मैणादे जी उदास देख्या तो बोल दियो, पिया जी, ओ सजना, आप यूं आज बिलखा बिलखा लाग रिया हो, कांई बात है, आप बड़ा दुखी हो, आप मने बोलो। अजमाल जी महाराज रे आंख्यां मूं आंसू आ गया, बोले, राणी, बांझियो केवे रे मारो, मुख नहीं देखे। अरे बांझियो केवे रे मारो मुख नहीं देखे, एड़ा काई पाप कमाया जियो, एड़ा काई पाप कमाया जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल। अब देखिए, अजमाल जी महाराज रोता थका आंख्यां में आंसुओं री लड़ी बेवे, अपनी राणी मैणादे ने कहने लागा, बोला, राणी, इणसूं चोखो है कि भगवान मने ई दुनिया हूं उठा ले, बांझिया बांझिया करे। देखिए, जब कभी भी आपके हमारे घर में कभी ऐसा मौका होता है तो पत्नी अपने पति को निश्चित रूप से धीरज बंधाती कि चिंता ना करो, भगवान सब ठीक करेला। मैणादे जी भी अजमाल जी महाराज ने समझाया, बोले, पिया जी, चिंता ना करो ना, अब 12 साल तक द्वारिकाधीश का दर्शन किया, एक बार मैं बोल रही हूं, 13वीं बार फिर चल्या जाओ। और इण बार द्वारका रो नाथ आपरे मन री इच्छा जरूर जरूर पूरी करेला। बाजरी रे लाडू बणार दिया, अजमाल जी महाराज ने दिया, बोले भगवान रे भोग लगाईजो और भगवान ने सच्चे मन सूं प्रार्थना करजो। अजमाल जी महाराज फिर द्वारिका रे रस्ते रवाना हो गया। सर्दी, गर्मी, बरसात, उळबाणा, पाळा, थका, पांवां में छाला पड़ गया। एक सांवरिया री आस लिया, अजमाल जी महाराज बेता गया, बेता गया, बेता गया। एक दिन द्वारिकाधीश रे मंदिर रे आगे जा हाथ जोड़ खड़ा हो गया, बोले, भगवान, 12-12 साल तक आयो, थे मारी नहीं सुणी, 13वीं बार फिर आ गयो, और इस बार यदि नहीं सुणी तो थारी चौखट पर माथो पटक पटक मर जाऊंला, पर पाछो घर ना जाऊं। अरे हाथ जोड़ने अर्ज करूं जी, हाथ जोड़ने अर्ज करूं जी, आयो थारे बारणे। हारमोनियम, क्योंकि अरे दुनिया म्हाने मौसा, दुनिया म्हाने मौसा बोले, एक टाबर रे कारणे। केवे अजमल सुणो रे सांवरा, इतरो मत, इतरो मत बण रे मूंगी। केवे अजमल सुण रे सांवरा, इतरो मत बण रे मूंगी। एक टाबरियो मने देवे तो नहीं घटे थारी पूंजी। नहीं सुणेला विघ्न करूला, नहीं सुणेला विघ्न करूला, आयो घर सुधारणे। दुनिया म्हाने मौसा बोले, एक टाबर रे कारणे। दुनिया म्हाने मौसा बोले, एक टाबर रे कारणे। बोले केवे, केवे अजमल सुण सांवरा, इतरो मत बण मूंजी। और एक टाबरियो मने देवे, एक टाबरियो मने देवे तो नहीं घटे थारी पूंजी। और नहीं सुणेला, नहीं सुणेला विघ्न करूला, थारी पूजा आरती में विघ्न करूला, मर जाऊंला। लोगों रो भरोसो उठ जावेला थारे ऊपर सूं कि एक भगत भगवान री चौखट पर मर गयो, पाछो घर ना जाऊं। बहुत देर हो गई। अब भगवान रे आगे अजमाल जी सर पटक पटक रो रिया है। अजमाल जी महाराज जी ऊपर देख्यो तो भगवान री मूर्ति मुस्कुराती हुई दिखी। और जब मूर्ति ने मुस्कुराती हुई देखी, अजमाल जी महाराज रो क्रोध और बढ़ गयो। अब और कुछ हो नी पास में, वे बाजरी रा लाडू लाया भगवान ने भोग लगाणे वास्ते। अजमाल जी महाराज रीस में वे बाजरी रा लाडू भगवान री मूर्ति रे मार दिया। मंदिर रा पुजारी जी दौड़ता दौड़ता भागता भागता आया, बोले कि ठाकरां, कांई कूका मांडो मांड्यो है। अजमाल जी महाराज, पुजारी बता दे कठे द्वारका रो नाम। ओ पुजारी बता दे कठे द्वारका रो नाथ, मैं तो दर्शन करीवाने आयो जियो, दर्शन करीवाने आयो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल। अब बोले, पुजारी जी, इतना साल हुआ हो, आप सुबह शाम भोग लगाओ, आरती करो, आपने तो पतो वेला कि भगवान कठे। और बड़ी रीस में जब पुजारी जी देख्या ठाकुरां ने, तो पुजारी खुद डर गया। बोले, बताओ, नहीं तो 1 मिनट में मंदिर खाली करो। पुजारी जी अब सीधो सीधो तो जवाब क्यां ने देवे? कह्यो, ठाकुर साहब, गर्मी ज्यादा पड़ रही है, जेठ महीनो है और इतनी गर्मी भगवान ने सहन नहीं वे, तो भगवान अभी समुद्र में विश्राम करने वास्ते गया है। पंडित बोल्यो, सुणो ठाकरां, मूरत आगे कांई लड़ो, और सांवरिया सूं मिलणो वे तो समंदरिया में, समंदरिया में कूद पड़ो, क्योंकि इण सागर पीपाजी ने मिलिया चार भुजा धारणे, भगवान पीपाजी ने मिलिया, थाने भी मिल जासी। पुजारी जी कह दियो कि ठाकरां, समझ में नहीं आवे, भगवान समुद्र में विश्राम करण वास्ते गया है। बोले, इतरी बात सुणी अजमल ने, समंदरिया में कूद पड़्या और सोने का तो महल देख्या, हीरा पन्ना खूब जड़्या। आय सांवरे दर्शन दीना, सिर पर पट्टी बांधने। भगवान रे माथा ऊपर पट्टी बंधी हुई है, माथा ऊपर सूं खून बह रियो है। अजमाल जी महाराज बड़ा हक्का बक्का हो गया, बोले, भगवान, कीकर दो खबरां? मैं तो सुण्यो तो कि आप तो बहुत बड़ा आदमी हो, आप तो इन तीन त्रिलोक रा नाथ हो, आप तो बड़ा शक्तिशाली हो, और आप इतना बड़ा शक्तिशाली हो तो फिर आपरे माथा ऊपर चोट कैसी है? भगवान मुस्कुराता कह दिया कि अजमाल, थारे जैड़ा कई भोळा भगत ई दुनिया में है रे। बोले, भगवान, वो कांई? बोले, कोई भगत म्हारे लाडू री मार दी। अजमाल जी बोल्या, भगवान, मैं तो बी मूर्ति रे मारी, आपरे चोट कठूं लागी? तब श्री हरि विष्णु अजमाल जी महाराज ने समझाया, बोले कि देख अजमाल, उण मूर्ति में म्हारो वास नहीं होतो नी, तो तू कोई 12-12 साल तक थोड़ी आतो। अजमाल जी महाराज भगवान रे चरणों में गिर गया और भगवान ने हाथ जोड़न विनती करने लागा। अजमाल जी महाराज जब भगवान रे चरणों में पड़्या तो भगवान अजमाल जी महाराज ने कह्यो कि अजमाल, चिंता ना करना, थारे बड़ो बिरम देवेला। अजमाल जी महाराज ने उस बात को ही पकड़ लिया। बोले, भगवान, बड़ो बिरम देवेला तो छोटो कुण वेला? तब श्री हरि विष्णु अजमाल जी महाराज ने कहने लगा, बोले, बेस कम करो तो, बेस किस पे करो? जद चंदो करे बरस चौपनो नयो मास जद, बरस चौपनो मास भादवो, नयो चांद जद उगेला। सुण रे अजमल, थारे पालणे दो दो टाबर झूलेला। ओ पाणी रो तो दूध बणेला, पाणी रो तो दूध बणेला, कूं कूं पगल्या आंगणे। भगवान के अवतार की बात है, तालियों के साथ में। दुनिया म्हाने मौसा बोले एक टाबर रे कारणे, दुनिया म्हाने मौसा बोले एक टाबर रे कारणे। बोलिए रामा राजकुमार की। अब अजमाल जी महाराज भगवान रा कौल वचन कर अजमाल जी वापस अपने घर आ जावे। कुछ समय बाद में मैणादे जी बीरमदे जी ने जन्म दियो और उसके कुछ समय बाद एक दिन रात रा 1461वीं साल भादवे महीने री दूज की रात चंद्रमा उग्यो, चारों तरफ तूफान आयो और अजमाल जी महाराज रे आंगणे में बीरमदे जी रे साथ में एक बालक आ और पहुंच गयो। बोलिए अजमल खां अवतार की जय। अजमाल जी रे आंगणे में भगवान रे वचन अनुसार कुंकू रा पांव मंड्या, घर रो सारो पाणी दूध बण गयो, चारों तरफ रोशनी हुई, आकाश सूं गर्जना हुई और भगवान अजमाल जी रे जब आंगणे में आया तो भक्त लोग लिख्यो है, खम्मा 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 हो कंवर अजमाल रा। खम्मा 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 हो कंवर अजमाल रा। थाने तो पूजे राजस्थान जियो, गुजरात जियो। ओ खम्मा घणी घणी खम्मा राजा राम साहब जी हो, घणी घणी खम्मा राजा रामसा पीर ने। ओ, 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 ओ। ओ भादरवा री दूज चानणी, अजमल घर अवतार लियो। भादरवा री दूज चानणी, अजमल घर अवतार लियो। कूं कूं पगल्या मांड सांवरियो, पालणिये में पोढ़ गयो। कूं कूं पगल्या मांड सांवरियो, पालणिये में पोढ़ गयो। दो दो बालक देख पालणिये, सगळा अचरज भरी लाया। द्वारकानाथ री लीला देखी। द्वारकानाथ री लीला देखी, अजमल मन में हर्षाया। थाने तो पूजे राजस्थान जियो, गुजरात जियो, ओ खम्मा घणी घणी खम्मा राजा रामसा पीर। ओ घणी घणी खम्मा राजा रामसा पीर ने। ओ, ओ, ओ। पहलो परचो पिता अजमल जी ने दीनो, कुंकू रा पगलिया मंडाया। और दूजो परचो माता मैणादे ने दियो, उफणतो दूध, उफणतो दूध ढबायो। अब देखिए, दो दो बाळक देखी पालणिये, मैणादे शंका लाई। दो दो बाळक देखी पालणिये, मैणादे शंका लाई। ओ कांई जादू होयो घर में, माता मन में घबराई। ओ कांई जादू होयो घर में, माता मन में घबराई। मां री शंका ने मिटाई। मैया री शंका ने मेटी, दूध उफणतो लियो उतार। लीला देखी श्याम सुंदर री। लीला देखी श्याम सुंदर री, हिवड़े आयो हेत अपार। थाने तो पूजे राजस्थान जियो। खम्मा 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 हो, थाने तो पूजे राजस्थान जियो, गुजरात जियो, ओ खम्मा घणी घणी खम्मा राजा राम सा, घणी घणी खम्मा राजा राम सा हो, घणी घणी खम्मा राजा राम सा। धीरे धीरे समय रो चक्र चलतो रह्यो। अजमाल जी महाराज बड़ा लाडां कोडां सूं बीरमदे जी ने और रामदेव जी महाराज ने बड़ा कर रिया है। माता मैणादे रो लाड, माता मैणादे रो स्नेह मिल रियो। बाल अवस्था में बाबा रामदेव जी जब आया तो गांव में एक रूपा नाम रो दर्जी थो। दर्जी बड़ो लालची हो। बाबा रामदेव जी महाराज जब बाल अवस्था में आया तो बाने दर्जी री इण करतूत रो पतो लागो कि गांव रा लोग रूपा दर्जी हूं बड़ा दुखी है। कोई महंगो कपड़ो कोई भरी ले जार देवे तो वो भरी तो अंदर राख दे और सूती रा कपड़ा बणार दे देवे। गांव रे लोगों की मजबूरी थी। और बाबा रामदेव जी महाराज एक बार अपने मन में निश्चय कर दर्जी ने परचो देणे री ठाण। और बाळपणा में रामदेव जी, मन में एक ही विचारी। ओ मनड़े भायो मैं चढ़ने करूं रे सवारी। मां ने कह्यो, ए मने घोड़लियो मंगवाए, मारी मां मने घोड़लियो मंगवाए। घोड़लियो, घोड़लियो, घोड़लियो मंगवाए म्हारी माँ मने, घोड़लियो मंगवा, ओ माँ मने घोड़लियो मंगवा, ओ माँ मने घोड़लियो मंगवा, ओ माँ मने घोड़लियो मंगवा। बोलिए श्री अजमल घर अवतार की। अपनी माँ मैणादे सूं हठ पकड़ बाबा रामदेव जी महाराज कपड़े रो घोड़ो मांग्यो। माँ मैणादे रेशम रो कपड़ो रूपा दर्जी ने दियो, रूपो दर्जी चोरी कर दी। बाबा रामदेव जी महाराज कपड़े रे घोड़े ने आकाश में उड़ा दियो, रूपा दर्जी ने जेल में बंद कर दियो। रूपो दर्जी जब अपनी गलती ने मानी तो बाबा रामदेव जी महाराज रूपा दर्जी रा फंद छोड़ाया। लक्खी बिणजारो बाळद ले आयो, झूठ बोल्यो। कर री चोरी, टैक्स री चोरी करने वास्ते लक्खी बिणजारो झूठ बोल्यो। बाबा रामदेव जी महाराज मिश्री रो लूण बणा दियो। लक्खी बिणजारो बाबा रामदेव जी महाराज रे पगां में पड़्यो तो वापस लक्खी बिणजारे ने माफ कर दियो। बोहिता बाणिया री जाज समदा में तराई और यूं करता करता बाबा रामदेव जी महाराज मोटियार हुआ। बाबा रामदेव जी महाराज जब मोटियार हुआ तो हर माता पिता अपने बेटे रे ब्याव री कामना करे। माता मैणादे रे मन में भी आयो कि रामदेव जी महाराज, रामदेव बड़ो हो गयो है, कोई ढंग री जगह पर सगाई सगपण करो, ब्याव री बात चलाओ। एक दिन अजमाल जी महाराज ने मैणादे जी जार कह्यो कि पतिदेव, आप तो राज रे काम में ऊंचा नहीं आओ, घर में दो दो बेटा जवान हो गया है और आपने बात रो पतो ही नहीं है। देखिए, हर आदमी रा किस्मत, हर आदमी रा भाग्य भगवान बेमाता लिख भेजा करे। अमरकोट में दलजी सोढा रहता। दलजी सोढा रे एक बेटी जो जन्म री पांगली थी, नाम थो नेतल। अठीने जैसे माता मैणादे रे मन में चिंता हुई, उसी प्रकार दलजी सोढा रे घर में भी एक दिन दलजी री लुगाई जार दलजी ने कह्यो कि थे तो राजकाम में इतना उलझोड़ा हो और घर में आ पांगली बेटी है, मोटियार हो गई है, जवान हो गई है, कठी कोई ठिकाणो अपने बराबरी रा कोई सरदार देखो, अपनी बेटी री सगाई करनी है, थोड़ी बहुत तो चिंता आप भी मन में राखो। अमरकोट सोढा घरे अमरकोट सोढा घरे ने कन्या जन्मी है। हो जी अजमल घर अवतार सूं जारा लिखा विधाता ने। दल जी के दो पुत्र भये, कन्या एक सुजान। हो अजमल घर अवतार सूं जारो लिख्यो विधाता ने। प्राणपति अर्जी सुणो। नेतल दे अपनी माँ ने जार कह्यो कि माँ, म्हारी सगाई ब्याव री चिंता करनी आपने जरूरत नहीं है। पिछम धरा में रुणीचा नाम रो गांव और रुणीचा रा जो कुंवर सा है रामदेव जी, वारे साथ में तो म्हारो भव भव रो रिश्तो है, भव भव रो संबंध है। और आप यदि कर सको, यदि म्हारा पिताजी ने समझा सको तो म्हारो तो लगन रामदेव जी रे साथ में यदि कर सको तो करणो। और मैं जन्मी म्हारे वास्ते लारला कई कई भवां में म्हारो संबंध। दलजी री पत्नी जार दलजी ने कह्यो कि पतिदेव सुणो हो, बेटी रे मन री बात। प्राणपति अर्जी सुणो रे कन्या कही सो बात। अजमल घर अवतार से थे ब्याव करो उण साथ। जब ठाकुर साहब ने बात कही तो ठाकुर साहब राजी हो गया, ब्राह्मण देवता ने बुलाए, एक सोना रो नारियल दियो और जगह बता दी। बोले, रुणीचा गांव रा ठाकुर साहब है अजमाल जी महाराज, वांरा बेटा है रामदेव, अपनी नेतल रो ब्याव रामदेव जी रे साथ में करणो है, आप वो नारेल लेर जाओ। ब्राह्मण देवता घूमता घूमता एक दिन रुणिचे आ गया। जार माता मैणादे जी ने जान कह्यो कि मैं अमरकोट सूं आयो हूं, अमरकोट रा सरदार, अमरकोट रे सरदारा रो रिश्तो लेर आयो। बाबा रामदेव जी महाराज खड़ा, माता मैणादे और ब्राह्मण देवता आपस में बातचीत कर रिया है। माता मैणादे मन में विचार कियो कि घर आयोड़े नाळेर रो अनादर नी करणो। बोले कि ब्राह्मण देवता, आप तो अपने ठाकुर साहब ने जार कह दो कि मैं अपने बेटे रो ब्याव आपरी बेटी रे साथ में करने वास्ते तैयार हूं। और 1.25 लाख री मोहरां दे और ब्राह्मण देवता ने विदा कर दिया। रामदेव जी महाराज आ सारी बात सुण ली। रामदेव जी महाराज रे ब्याव नहीं करणो। रामदेव जी महाराज 80 बरस री उम्र धारण कर एक डोकरो बण और मंदिर में जार बैठ गए। ब्राह्मण देवता जाता जाता मैणादे जी ने कह दियो कि माँ, कुंवर साहब केड़ा है, मैं देखणी चाहूं कुंवर साहब रो। माता मैणादे ने जब ब्राह्मण देवता कह्यो कि मैं कुंवर साहब ने देखणी चाहूं, तो माता मैणादे कह दियो कि आप गांव रे बाहर पधारो, बठे कठी आपरे संगी साथी रे साथ में खेलता वेला, बैठा वेला, हथायां में वेला। ब्राह्मण देवता जार देखे तो रामदेव जी महाराज 80 बरस री उम्र धारण कियोड़ा बैठा। ब्राह्मण देवता कह्यो कि इतनो बूढ़ो आदमी ने तो अपने ठाकुर साहब बेटी नी देवे। जार मैणादे जी ने माफी मांगी, बोले कि माँ, 80 साल रो डोकरो बैठो है और 80 साल रे डोकरा रे साथ में म्हारा ठाकुर साहब अपनी बेटी रो ब्याव नी करे। तब माता मैणादे जा रामदेव जी महाराज ने समझाया, बोले रामदेव, थारे जन्म रे कारण थने दुनिया में लाणे वास्ते थारे पिताजी कितना कितना जतन किया, और आज तू यदि ब्याव ही वास्ते इनकार कर देला तो तंवर वंश आगे कैसे बढ़ेला? हे बेटा, तू मान जा, थारी माँ थने समझावे, अपनी माँ री बात मान। बाबा रामदेव जी महाराज अपनी माँ ने हाँ भर दियो, बोले कि माँ, म्हारे ब्याव नहीं करणो, पर मैं थारी बात ने नहीं टाळ सकूं, ई वास्ते तू केवे जो मैं करने वास्ते तैयार हूं। घर में ब्याव री तैयारियां शुरू हुई। माता मैणादे उदास, और उदास जब अपनी माँ ने देखी तो रामदेव जी पूछ लियो कि बेटा, माँ, थारे कहणे से तो मैं हाँ भरी, पर आज तू बिलखी बिलखी लाग री, कांई बात है, तू उदास क्यों, थने किण बात री चिंता है? तब माता मैणादे रे आंखों में आंसू आ गया। बोली, बेटा, अरे लाछां तो आई बेटा, ओ म्हारी सुगणा क्यों नी आ। लाछां तो आई बेटा, ओ म्हारी सुगणा क्यों नी आई। अरे बाई सुगणा ने बेगी बेगी लावो जी ओ। लाछां तो आई बेटा सुगणा क्यों नी आई, लाछां तो आई बेटा सुगणा क्यों नी आई। म्हारी सुगणा ने बेगी बेगी लावो जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जी ओ। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। रामदेव जी महाराज री दो बहना थी। मैं आपने पहले निवेदन कियो कि धनरूप सिंह जी रामदेव जी महाराज रा काका था और धनरूप सिंह जी री दो बेटियां थी, एक रो नाम लाछाबाई तो दूसरी सुगणा थी। लाछाबाई रो ब्याव पोकरण में कियो गयो। लाछाबाई और सुगणाबाई ने बीकानेर जिले में पुंगलगढ़ गांव है, पुंगलगढ़ रे पड़िहार विजय सिंह जी रे साथ में सुगणाबाई रो लगन हुओ। और पुंगलगढ़ रा पड़िहारों ने अपने क्षत्रिय होणे रो बड़ो अभिमान थो। रामदेव जी महाराज सामान्य गरीब आदमी री सेवा करता, रामदेव जी महाराज ऊंच नीच रो भेदभाव नी मानता, रामदेव जी महाराज असहाय पीड़ित लोगों री सेवा करता। और इण बात सूं पुंगलगढ़ रा पड़िहार बड़ा बड़ा क्रोध में था, पुंगलगढ़ रा पड़िहार बड़ा नाराज था और इण वास्ते सुगणाबाई ने 12 साल तक सुगणाबाई ने पीहर नहीं भेजी। देखिए अठीने सुगना बाई अपने भाई, अपने माता पिता, अपने पीहर ने याद करता थका आंखों में आंसूड़ा ढलकावे। बोली, बीरा म्हारा रामदेव, बीरा म्हारा रामदेव ने तलरा भरता, हा सुगना री वीनती बीरा कर ले। के तो आजा बीरा रामदेव, नहीं तो लिख भेज संदेश। ओ जी नैणों में आंसू पड़े ज्यूं सावन बरसे मेह। अठीने सुगना बाई उदास, उठीने माँ उदास। तो माँ जब रामदेव जी महाराज ने कह्यो तो रामदेव जी महाराज कह्यो कि माँ चिंता मत कर, मैं अभी प्रबंध करूं सुगना ने लाणे रो। बाबा रामदेव जी महाराज रा एक खास भगत था, जारो नाम थो रतनो रायको। रामदेव जी महाराज रतना ने बुलायो, रतनो हाजिर हो गयो। बोले, बाबा हुक्म कराओ। बोले कि हुक्म नी, पूंगलगढ़ जाणो है। रतनो बोले कि गांव, अब यूं तो कोई गयो तो मरूंला। रतने दिमाग लगायो और एक मरियल सी सांड थी, दूबली सांड। बोले कि या तो न पूगे, रस्ते में आ मर जाई, मैं पाछो आर कह दूं कि बाबा सांड मर गई। बीजो रतनो रायको वा मरियल सी सांड ले जब पूंगलगढ़ रे मार्गे रवाना हुओ, बाबा रामदेव जी महाराज री ऐसी कृपा हुई कि वा मरियल सी सांड बाबा रामदेव जी महाराज री कृपा सूं पूंगलगढ़ री तरफ भागती हुई जा री। रतने रे मन में भरोसो हो गयो कि म्हारो बाबो मने मरणे नी देला। अब रतनो रायको थो, वो तो बाबा री मस्ती में, भक्ति में मगन हो। पुराने जमाने में कई सिस्टम था, रावळा में घोड़े चढ़ियोड़ो, सांड चढ़ियोड़ो अंदर नी जाणो, साफो नी पैरतो। ठाकुर साहब मिल जाता तो खमा घणी अन्नदाता, पगों में पड़नो, पोतियो मेलनो पड़तो। रतना ने ई सारी बातों रो कोई पतो नी। रतनो ज्यों ही पूंगलगढ़ में प्रवेश कियो, जार सीधो रावळा में सांड पर बैठो बैठो चल्यो गयो। सामने सुगना बाई रा पतिदेव विजय सिंह जी बैठा और सांड रे ऊपर बैठो बैठो जब रतना ने आवतो देख्यो तो दूर सूं आवाज लगाई, बोले, आ कुण है? थोड़ी बहुत मर्यादा नहीं जाणे, रावळा में सांड ऊपर बैठो बैठो आ गयो, कुण है, थारो नाम काई है? रतनो बोले कि ओ तो मूं रतनो, कठूं आयो? बोले कि रामदेवरा सूं, म्हारा बाबा रामदेव जी मने भेज्यो है। इतनी बात करते ठाकुर साहब रो क्रोध और बढ़ गयो, बोले कि चुप, खबरदार है। और बोल्या, अरे उण रे कामड़िये रो रतना नाम मती लीजे। उण रे कामड़िये रो रतना नाम मती लीजे। घेरोला खेतड़ी रे माई जियो, घेरोला खेतड़ी रे माई जियो। खम्मा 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 वो कंवरी अजमान रा, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। खम्मा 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 रे कंवरी अजमान। बोले जमल घर अवतार की। बोले रतना, खबरदार है, अभी तो लियो, वापस लेणे री जरूरत नी है। बोले कि मैं तो म्हारे बाबा रो भेजोड़ो आयो हूँ। बोले आयो कीकर? कि म्हारी बाई सुगना ने लेवण वास्ते आयो हूँ। पूंगलगढ़ रा पड़िहार विजय सिंह जी रो क्रोध और बढ़ गयो। अपने फौज ने, अपने सैनिकों ने आवाज लगाई, बोले रतने ने कुएं में उल्टो लटका दो। सुगना बाई री नणंद सुगना बाई ने जार केवे कि भाभी साहब, नाम तो पतो नी, लेकिन रतनो नाम रो एक आदमी आयो थो आपरे पीहर सूं और म्हारा भाई साहब इने जेल में बंद कर दियो। तब सुगना बाई री व्यथा, सुगना बाई री पीड़ा अंदर सूं और जाग उठी। बोले, भाई, मैं तो थारो कोई कसूर कियो वेला, लेकिन इण भोळिये रतने थारो काई कसूर कियो, इने जेल में। सुगना बाई डागला पर चढ़ गई और मन में विचार कर दियो कि भाई, या तो तू आ जा, नी तो सुगना ओ प्राण दे और थारो नाम बदनाम कर देला। दुनिया में केवेला कि दुनिया में भगवान बण्योड़ो फिरतो और बीरी बेन बीरे दुख रे सूं कारणो मर गई। और बोली, अरे बीरा म्हारा। बोले, भाई, थारी कोई जामण जाई होती, थारी सगी बहन होती तो तू जरूर ले जातो, पर मैं तो थारे काका री बेटी बहन हूं, ई वास्ते थने म्हारी चिंता क्यों? मैं तो थारी दुबाली बहन हूं और काका री बेटी हूं, ई वास्ते थने म्हारी परवाह नी, बाकी थारी जामण जाई होती तो तू कद को ले जातो। ई दुख रे कारण मैं अपना प्राण दे दूंला। बाबा रामदेव जी महाराज ने अपने भाई ने याद करती थकी सुगणा बाई पुकार की, बोले, बीरा, अरे अळगी घणी परणाई वो बीरा वो, लीनी ना सार संभाळ। अळगी घणी, अरे अळगी घणी परणाई वो बीरा वो, लीनी ना सार संभाळ। अळगो लगन लिखायो रे जोशीड़ा थने, अळगो लगन लिखायो रे जोशीड़ा थने, आयो क्यों निकालो ना, बीरा म्हारा रामदेव रे भाई ने एक करी लेवणिया। अळगो भाई रो सासरो रे बीरा म्हारा माता मिलवा रो। बोलिए श्री अजमलगढ़ अवतार की। बोले, भाई, मैं कोई थारे लारले जन्म रा कोई काळा तिल चोरिया, ई जन्म में थारो कोई गुनाह कियो जी, तू ई दुख में परणा दी, बात बात पर पुंगलगढ़ रा पड़ियार तानो मारे। बात बात पर थारो नाम ले मने सतावे। बोले, थारो भाई रामदेव तो कामड़ियो है। बोले, बीरा, तू दुनिया वास्ते भगवान बण गयो और वो दुख म्हारे गळे क्यों घाल गयो? यदि तू भगवान ना बणतो तो मने भी दुख नी तो, लेकिन तू दुनिया रा कारज सारे बीरा, मैं थारो कांई गुनाह कियो? और अठीने म्हारा माता पिता री याद घणी सतावे बीरा। होई करतो दिखाई दे बीरा वो, पीहरिये रा रूप। होई करतो, होई करतो दिखाई दे बीरा वो, पीहरिये रा रूप। कांई जाणूं कदी होवसी रे बीरा, कांई जाणूं कदी होवसी रे म्हारो गांव रुणीचा में जोग बीरा म्हारा। अरे बीरा रामदेव रे भाई ने एक कर लेवणिया। अळगो भाई रो सासरो रे बीरा वो माता मिलवा रो जा। पड़े रे काल परकाल। बीरा म्हारा, अजी बीरा म्हारा रामदेव रे भाई ने एकर ले बणिया। अळगो बैरो, अरे अळगो बैरो, अळगो बैरो सासी रो रे भाई ने माता मिलवा रो। बोले भाई, कि आज थारो ब्याव नी होयो, काले थारो ब्याव यदि हो जावेला, तो आज तो म्हारो पीहर में मैं आऊं तो म्हारी माँ रे कारण पूरे पीहर में घर में म्हारो सारो बारो रेवे। और काले थारो ब्याव हो जावेला, भोजाई आवेला, तो घर में जाणो और घर में बैठणो भी मने तय करणो पड़ेला कि कद तक बैठणो और कद तक रहणो। पन्नालाल जी बहुत सुंदर लिख्यो है कि जिस घर में माँ है वो पीहर, और जिस ससुराल में सासू है वो ससुराल। सासू नहीं है तो फिर ससुराल रो भी कोई अर्थ ना। बोली, ए सासू जित्ती रे, सासू जित्ती रे, सासरो रे बीरा, मायड़ जित्ती रे। ओ जद भावज घरे आवसी रे बीरा, जद भावज घरे आवसी रे, म्हारो मन कोनी माने धीर। बीरा म्हारा, बीरा म्हारा रामदेव रे बाई ने एकर ले बणिया। अळगो बैरो सासी रो रे बाई ने माता मिलवा रो प्यार। और अंत में लिखने वाले ने लिख डाले। लिखने वाले ने लिख डाले, मिलने के साथ बिछोड़े, असां हुण टुर जाणा ए दिन रे थोड़े। असां हुण टुर जाणा ए दिन रह गए थोड़े। असां हुण टुर जाणा ए दिन रह गए थोड़े। बोलिए श्री अजमलगढ़ अवतार की। जब बहन री पुकार सुणी, सुगनाबाई मरणे वास्ते तैयार हो गया। तब रामदेव जी महाराज ने रात रा वक्त सूता ने सपनो आयो। सपना में उठ और अपनी माँ ने कह्यो कि माता मैणादे, मने खोटो सपनो आयो, मैं सुगना ने रोवती देखी हूँ। अपने साथ में शक्ति रो संचय कर, शक्ति रो आह्वान कर। बाबा रामदेव जी महाराज रुणीचा सूं रवाना हो पोंगलगढ़ पहुंच्या। पोंगलगढ़ रे पड़िहारों रे अभिमान ने खत्म कर और अपनी बहन सुगनाबाई ने वापस रुणीचे जब ले आया, तब घर में चारों तरफ खुशियां, चारों तरफ खुशियां, चारों तरफ उत्सव। बाबा रामदेव जी महाराज रे ब्याव री तैयारियां शुरू हुई। बाबा रामदेव जी महाराज ने पाट बैठाया और चालो विनायक आपां जोशी घर चालां, चालो विनायक आपां जोशी जी रे चालां, चोखा चोखा लगन लिखावां ओ, लगन लिखावां ओ, म्हारो देव विनायक। सुंडी सुंडाळो यो तो धूम धुमाळो, आछा आछा लिगन लिखावो रे, म्हारो प्यारो रे विनायक। अरे चोखा चोखा लगन लिखावां ओ, म्हारो देव विनायक, देव विनायक म्हारो गिरद विनायक। ओछी पिंडियां रो कामण गाळो रे, म्हारो पीरजी विनायक। ओछी रे पिंडी रो कामण काळो रे, नखराळो रे, म्हारो पीरजी विनायक। अरे चालो नी विनायक आपां सीरविये घर चालां। चालो विनायक यो पे सीरविया रे जासां। चोखी चोखी बरिया मोलावां ओ, चोखी चोखी बरिया मोलावां ओ, म्हारो देवी विनायक। चोखी चोखी बरिया मोलावां हो, ओ मोलावां रे, म्हारा प्यारा हो विनायक। प्यारा विनायक म्हारा देवी विनायक। ओछी पिंडियां रो कामण काळो रे, नखराळो, म्हारो गिरद विनायक। अरे चालो नी विनायक आपां चूड़ी घर चालां। चालो विनायक यो पे चूड़ी घर जावां। अरे चालो नी विनायक आपां चूड़ी घर चालां। चालो नी विनायक यो पे चूड़ी घर रे चालां। चोखा चोखा चूड़ीला मोलावां ओ, मोलावां ओ, म्हारो गिरद विनायक। गिरद विनायक म्हारो देव विनायक। अरे सोना रो बाजोटियो ने हीरा पन्ना रो। सोना रो बाजोटियो ने मोतीड़ो सो जड़ियो। अरे सोना रो बाजोटियो ने हीरा पन्ना जड़ियो। अरे सोना रो बाजोटियो ने मोती ताली के साथ में। जड़ियो। अरे अजमल जी सरीखा थारा। अरे सांपला री साया सोपट खेलो ला देनड़ा तने बाजोटे पेरावूं। अरे चंपेला री छाया चौपड़ खेलो ला देनड़ा तने बाजोटे। अरे बाजोटे बैठाऊं बना ने होगटे रमाऊं। अरे घी गुड़ री घूंटी पिलाऊं ला डेलड़ा तने बाजोटे बिठाऊं। अरे घी गुड़ री घूंट पिलाऊं ओ ला डेलड़ा तने बाजोटे पेराऊं। अरे सोना रो बाजोटियो ने मोतीड़ा सूं जड़ियो। अरे सोना रो बाजोटियो ने मोतीड़ो सूं जड़ियो। अरे मैणादे सरीखा थारा माता ओ ला डेलड़ा तने बाजोटे बिठाऊं। अरे मैणादे सरीखा थोरा माता ओ ला डेलड़ा तने बाजोटे पेराऊं। अरे सुगणा बाई सरीखा थारा बेना ओ ला डेलड़ा तने बाजोटे बिठाऊं। अरे सुगणो बाई सरीखा थोरा बेनो ओ ला डेलड़ा तने बाजोटे पेराऊं। अरे बीरमदे सरीखा थारा बीरा ओ ला डेलड़ा तने बाजोटे पे गावां, बाजोटे पे गावां, बाजोटे पे गावां। रामदेव जी महाराज ने मित्र लोग हल्दी लगा रहा है। हो म्हारी हल्दी रो रंग सुरंगी, आ निपजे माली रे। म्हारो हल्दी रो रंग सुरंगी, निपजे माली रे। हल्दी मोलावे बना रा बाबोता, बना रा बाबोता, हल्दी रंग चढ़ियो। ए मोलावे रामदेव जी रा बीरे, हल्दी रंग रे। म्हारी हल्दी रो रंग सुरंगी, आ निपजे माल रे। म्हारी हल्दी रो रंग सुरंगी, आ निपजे माल रे। एक लाइन अशोक जी भी गाएंगे। तो अब रामदेव जी महाराज री बारात चढ़ी। अरे घोड़ी करे जी हाका ई डाका, जान चढ़ो रामदेव जी रा काका। ए घोड़ी करे रे बीरा हाका जी डाका। ताली के साथ में। जान चढ़ो रामदेव जी रा काका। अरे घोड़ी करे जी आबा ई धाबा, जान चढ़ो केसरिये रा काका। अरे घोड़ी करे आ तो आबा जी धाबा, जान चढ़ो रामदेव जी रा बाबा। अरे तेल चढ़ी नेतल जोवे बाटा, तेल चढ़ी नेतल जोवे जी बाटा, जान चढ़ो रामदेव जी रा बाबा। अरे तेल चढ़ी रे नाजू जोवे बाटा, तेल चढ़ियो नेतल जोवे बाटो, जान चढ़ो रामदेव जी रा। जोरदार तालियां बजाएं। घोड़ी करे जी हाका ई डाका, जान चढ़ो रामदेव जी रा। बनासा म्हारो केसरियो, हजारी फूली रो रे फूली। हजारी फूली रो फूली। बना, ऊभा हो। मैं जोड़े से खड़ा कर दूंगा, ध्यान रखना। ए बनासा म्हारो केसरियो, हजारी गुली रो रे फूली, हजारी रे गुली रो रे फूली, चंपा री टीकी का। ए बनासा म्हारो केसरियो, हजारी गुले रो फूले, हजारी रे गुली रो फूले, ए चंपे री रे टीकी पाँव। ए बीरा म्हारा मादलियो, मथुरा में गुजरे बांदी। तालियों से अभिवादन करें सभी लोग। मथुरा में गुजरी बांदी। ए साथीड़ा री निजरां लाग। अरे भाई भाई मादलियो, ये मंथरावे ने ये गुजरे बांदी, मंथरावे ये गुजरे बांदी, भंवर जी ने निजरां लागे। ए बीरा म्हारा अड़के धड़के, चौवटी मती जाई। सांवटिये मती जाई। ए 84 री निजरा लाग। ए बीरा म्हारा अड़ीके धड़ीके, अरे बागों में मती जाजे, बागों में मती जाजे, इंद्रा मालण री नजरा लागे। ए बीरा म्हारा अड़के धड़के, चंवरिया मती जाई। चंवरिया में मती जाई। ए सासू जी री निजरा लाग। अरे छोड़ देला गांव, घोड़ो फेर दे ओ लाडला, छोड़ देला गांव, घोड़ो फेर दे ओ लाडला। बोली रामदेव जी री जान हलावेलिया, छोड़ देला गांव, घोड़ो फेर दे ओ लाडला। रामदेव जी महाराज री बारात अब रुणिचा सूं रवाना और अमरकोट पहुंची है। ए गोपाल लाल मैं तो थारा डेरा निरीखण आई जी, माता मैणादे रा लाल, पिता अजमल जी रा लाल, मैं तो थारा डेरा निरीखण आई जी। गोपाल लाल मैं तो थारा डेरा निरीखण आई जी, माता मैणादे रा लाल। ओ राणी नेतल रा भरतार। ओ अजमल घर अवतार, मैं तो थारा डेरा निरीखण आई जी। हे मचके लाडा थारी मोजड़ी रे, भड़के केसरिया। ए मचके लाडा थारी मोजड़ी रे, ढळके केसरिया री। हे मचके लाडा थारी मोजड़ी हो, भड़के केसरिया री। ए मचके लाडा थारी मोजड़ी रे, ढळके केसरिया री जो। ओ नगरी रा लोगो ए पूछियो जी, हीरो वीरो परणवा ने। ए नगरी रा लोके पूछियो रे, कियो रे वर परणवा ने। अरे राजा अजमल जी रो लाडलो, रामो वीरो परणिजवा ने जा। ओरे राजा अजमल जी रो दीकरो, रामदेवी परणवा ने आ। रामदेव जी महाराज री बारात जब अमरकोट पहुंची तो रामदेव जी महाराज री जो सासू थी उसको भरोसा नहीं था कि मैं सुण्यो कि अवतारी है, परीक्षा तो करनी चाहिए कि अपना कंवर सा वास्तव में अवतारी है। अठीने नेतल अपने भव-भव रा भरतार, अपने पियाजी रो इंतजार कर रही है। दो पंक्तियां प्रस्तुत कर रहा हूं। दळ बादळ बीच चमके जी तारा। दळ बादळ बीच चमके जी तारा। बादल बादल बीच चमके जी तारा। बादल बादल बीच चमके जी तारा। सांझी पड़्या पीवी लागे जी प्यारा। सांझी पड़्या पीवी लागे जी प्यारा। काई तो मिजाज कदूं रसीला। काई तो मिजाजी करूं रसिया। ओ। बादल बादल बीच चमके जी तारा। बादल बीच चमके जी तारा। ओ सांझी पड़्या पीवजी लागे जी प्यारा। सांझे पड़्या, सांझे पड़्या पीवजी लागे जी प्यारा। काई तो मन वार करां रसिया, ओ काई तो मिजाजी करां रसिया। रामदेव जी महाराज री सासू एक मरी हुई बिल्ली ने थाली में राख और रामदेव जी महाराज री परीक्षा करने वास्ते डेरा में भेजी। रामदेव जी महाराज बिल्ली रे ऊपर हाथ घुमायो, बिल्ली वापस जीवती खड़ी हो गई। सासू ने भरोसो हो गयो कि म्हारो जो पावणो है वो अवतारी है। अब ब्राह्मण देवता चमरी में हथलेवो जोड़ा और चमरी में बिठावे। सब लोगों रे टेंशन थी कि जब फेरा वेला तब बीनणी ने उठनो पड़ेला। और नेतल तो जन्म सूं पांगली है, और यदि अब चमरी में उठ नी पाई, चल नी पाई, और बारात यदि वापस लौट गई तो फिर क्या वेला? लेकिन रामदेव जी महाराज रे ऊपर जब सासू बिल्ली ने जीवती कराई तो सासू ने भरोसो थो इण बात रो कि म्हारी बेटी रो जो वर है वो कोई सामान्य पुरुष नहीं है, जो सामान्य आदमी नहीं है, ये तो अवतारी है। अरे थे तो तोरणिये आए ने ऊबा वो रे जा। एक बार खड़े हो जाओ महावीर जी, थोड़ा सा आप आ जाओ। थे तो तोरणिये, थे तो तोरणिये आए ने ऊबा ओ रे जा। थे तो तोरणिये आए ने ऊबा ओ रे जा। चंपेली बाई रा बींद राजा बन जा। थे तो तोरणिये आए ने ऊबा ओ रे जा। ये संपेल गोरी रा बींद राजा। धिन ताक, धिन ताक, धिन ताक। अरे रे जा थे तो तोरणिये भली ऊबा। अरे रे जा थे तो तोरणिये भली ऊबा। रे जा थे तो तोरणिये भले ऊबा। अरे रे जा थे तो तोरणिये भली ऊबा, वो केसरिया चढ़ो नी वो नवल बसे। अरे रे जा थे तो तोरणिये भले ऊबा हो केसरिया चढ़ो नी ओ नवल बसेरी, चढ़ो नी ओ सायर घोड़ी। अरे रे जा थारे माथा रो दुमालो। रे जा थोरे माथा रो दुमालो। ए देखे ने जीवड़ो होरो रे दे। देखे ने जीवड़ो होरो केसरिया चढ़ो नी ओ नवल बसेरी। अरे रे रेजा थारे माथा रा गजमोती। रेजा थोरे कोनों रा गजमोती। अरे रेजा थारे कोनों रा गजमोती। रेजा थोरे कोनों रा गजमोती। ए मैं तो अड़िये घूंघट जोती वो केसरिया, चढ़ो नी वो नवल बसेड़ी। मैं तो आडो रे घूंघट जोती ओ केसरिया, चढ़ो नी ओ नवल बसेड़ी। अब चंवरी में सहेलियां गावे, अरे पेलो फेरो फिरियो ने तन बाबोसा री लाडली। पेलो फेरो फरियो ने तन बाबोसा री लाडली। अरे पेलो फेरो, पेलो फेरो बाबोसा री लाडली। पेलो फेरो फरियो ने तन बाबोसा री लाडली। अरे दूजो फेरो, दूजो फेरो माता जी री दीवड़ी। दूजो फेरो, दूजो फेरो माता जी री दीवड़ी। अरे तीजो फेरो, तीजो फेरो काका री भतीजी। तीजो फेरो, तीजो फेरो काका री भतीजी। अरे चौथे फेरे नेतल बाई होया रे पराया। चौथे फेरे नेतल बाई हो गया रे पराया। तो चंवरी में उतरने रे बाद में ब्राह्मण देवता भाई ने बुलावे, फिर पिता को, फिर माँ को, काका, बाबा, मामा, सबको धीरे धीरे बुलाते। अरे सेवरियों रा दान बैरा बीरो सा तो देवे, आई रे धर्म री बेळा। ए सेवरिया रा दान बैरा भाई जियो देवे, आई रे धर्मिया री वेळा हो राज। अरे गाया भैंसा दान बैरा माता जी तो देवे, आई रे धर्म री बेळा हो राज। अरे गाया भैंसा दान बैरा माता जी तो देवे, आई रे धर्मिया री वेळा हो राज। अरे हाथा रा हथ फूल बैरा भाभी सा तो देवे, आई रे धर्म री बेळा हो राज। ए हाथों रा हथ फूल बैरा भाभी सा तो देवे, आई रे धर्मिया री वेळा हो राज। अरे सोना रो कंदोरो बैरा मामो सा तो देवे, आई रे धर्म री बेळा हो राज। ए सोना रो कंदोरो बैरा मामी सा तो देवे, आई रे धर्मिया री वेळा हो राज। अरे पावां री बिछुड़िया बैरा मामी सा तो देवे, आई रे धर्म री बेळा हो राज। ए हाथों वाळा गजरा बैरा मामी जी तो देवे, आई रे धर्मिया री वेळा हो राज। अरे दोनी बाबोसा बाई ने दायजो रे मारी नेतल बाई सासरिये वो जा। ए दोनी बाबोजी बाई ने दायजो मोरा नेतल बाई ओ पाला जा। अरे दोनी बाबोसा बाई ने दायजो मारी नेतल बाई पाला जा। अरे दोनी बाबोसा बाई ने दायजो मोरा नेतल बाई ओ पाला जा। अरे मोरियो ए माय आ तो बाबोसा री लाडक चाली सासरे वो राज मोरियो। अरे मोरियो ए माँ, बाबोसा। बाबोसा री लाडकी साली सासरे माँ मोरियो। चुप रे भाई, चुप रे, चुप रे। बोली रे भाई, तने बेगो लेण वास्ते आऊंला, चिंता ना कर। अरे मोरियो ए my, आ तो माताजी री दिवड़ी चाली सासरे वो राम। अरे मोरियो ए my, आ तो माताजी री दिवड़ी चाली सासरे के माथे मोर। मोरियो ए माय, मोरियो ए माय, आ तो काका री भतीजी चाली सासरे वो राम मोरियो। पीहर रा रोकड़ा लारे रह गया। सखी सहेलियों रो साथ छूट गयो। माता रो हेत, पिता रो लाड, ये सब कुछ पीछे, पीहर रा रोकड़ा। नेतलबाई पीछे, बार बार पीछे अपने पीहर रे रोकड़ों ने देखती हुई रामदेव जी महाराज री बारात वापस रुणिचा री तरफ आ रही है। जाए भोली चिड़कुली, जा जाए भोली चिड़कुली, जा सासरिए री ओ। जा जाए प्यारी कोयलड़ी, जा जाए भोली चिड़कुली, जा सासरिए री ओ। जा जाए भोली चिड़कुली। माँ, थन सुसरो लडावेला प्यारी कोयलड़ी, थने सासू जी देवे मार प्यारी कोयलड़ी। एक साथ में आओ ना, बारीक रखो। हरे सासरिये में, हरे सासरिये में हो सम्मान प्यारी चिड़कुली। थारा देवर जी देवे सम्मान भोली चिड़कुली। जा जाए भोली कोयलड़ी, जा सासरिये री ओ। जा जाए भोली कोयलड़ी। थारा सासू लडावे थने लाड प्यारी कोयलड़ी, जेठ जेठाणी देवे मान प्यारी कोयलड़ी। थारा सासू लड़ावेला प्यारी कोयलड़ी, जेठ जेठानी देवे मार प्यारी कोयलड़ी। थारा नणदोई देवे मार प्यारी कोयलड़ी। थारा नणदल बाई ता देवे मार प्यारी कोयलड़ी। जा जाए बोली चिड़कुली, जा जा सासरिये री ओ, जा जाए बोली कोयलड़ी, जा जाए बोली चिड़कुली, जा जाए बोली कोयलड़ी, जा जाए बोली कोयलड़ी। एक माँ की भावना हो सकती है। थारा सासू जी देवे थने लार प्यारी कोयलड़ी, जेठ जेठानी देवे थने मार प्यारी चिड़कुली। थारे सासरे में वो सम्मान भोली चिड़कुली। जा जाए भोली चिड़कुली, जा जाए भोली कोयल। पीहर सूं विदा ले। बाबा रामदेव जी जब रुणीचे आया तो सगळा लोग रामदेव जी महाराज रे सांबेले में खड़ा, सब खुश। लेकिन सुगणाबाई उदास, मैला कुचेला फटा हुआ कपड़ा पहन खड़ी। रामदेव जी महाराज समझ गया कि कोई न कोई बात जरूर है। बोलियो कि बहना, इण घर में इण सूं बड़ी खुशी रो मौको नहीं हो सके, लेकिन तू आज मोळी क्यों है बहना? कोई आज रामदेव जी महाराज रे कान में कह दियो कि सुगणाबाई रो जो भाणो तो बीने सर्प डस गयो और वो सिधार गयो स्वर्ग। रामदेव जी महाराज अपनी बहन ने परचो दियो, बोले कि बहन, मैं बड़े मान सूं थने ससुराल सूं अठे लेन आयो तो रोती नहीं भेजूंला, तो चिंता मत कर। देख पीछे देख, लारे देख, वो थारो भाणू दौड़्यो दौड़्यो आ रियो है। रामदेव जी महाराज मरोड़े भाणू ने जीवित कर और अरे आवो आवो, आवो आवो भाणू, थने मामोसा बुलावे। आवो आवो भाणू, थने मामोसा बुलावे। रिम झिम घूंघरिया झमकावो री, थने मामोसा बुलावे। हे रिम झिम घूंघरिया बजावो जी, थने मामोसा बुलावे। ओ खम्मा खम्मा हो म्हारा रुणीचे रा। खम्मा खम्मा हो म्हारा रुणीचे रा धणिया। ओ थाने तो ध्यावे आखी मारवाड़ हो, बाबा गुजरात हो, अजमाल जी रा कंवरा। जीने लगा हूँ पहले से ज्यादा, जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा हूँ। ओ, ओ, ओ। अरे डाली बाई बाबा थारा पगला पखारती। डाली बाई बाबा थारा पगला पखारती, सुगणा और लाछा बाई हर हर री आरती। हर जी भाटी रे मन भावनिया। बहुत शोर है। ओ हर जी भाटी रे मन भावनिया। अजमाल जी रा कंवरा, अजमाल जी रा कंवरा, अजमाल जी रा कंवरा, अजमाल जी रा कंवरा हो। बोलिए श्री अजमल घर अवतार की।